दीदी हो का हो कि हमारे भोलेनाथ जी गेट लगैले वाले अतइयो हमारे भोलेनाथ जगले रहो। और कहाँ जल ढारे के बाबा, कहाँ जल ढारे चले के बा देवघर नगरी में। कहना है क्या, सोने सुराही गंगा जलवा, सोने सुराही गंगा जलवा, चरण पखरब तोहार, पूजा करबै कोठा। चरण धोलाई वो तोहार, चरण धोलाई तोहार, पूजा करबै कोठा। बनल हो, बनल हो, हो भैया। बनल हो दीदी। और कहो के बा। सन साजा के भौजी, है सन साजा के भौजी, है सन साजा के भौजी, जात बारे हो, भौजी जात बारे हो, अपना बाबा के दुआर, भौजी जात बारे हो। भोला बाबा के दुआर, भौजी जात बारे हो। और कहे के बा। भैया हो, कैसे जब हो? बाबा के दरबार में सुधीर भैया एक शिष्या बहन के हमारे भोलेनाथ जी मीठा मीठा में भैया भैया मीठा मीठा एक शिष्या बहन जाके मंदिर में कहता रहे कि हे भोलेनाथ, कैसे हो? हमरा पास कुछो नहीं खे, तनी हमरा पर दया कर दो। जब दया कर देनी तब भूल गई, भूले के ना चाही। कहता रहे लगाई गया दतिया मार देना मतिया, लगाई गया दतिया मार देला मतिया, लगाई गया दतिया मार देना मतिया, लगाई गया दतिया मार देला मतिया, छिलन हमारो परान गुरु गुरु आयल भवानी। अंतिम रहुरे भजन तोहर के दुआर, गुरु आयल भवानी। रहुरे तोहर दुआर, गुरु आयल भवानी। रहुरे तोहर दुआर, गुरु आयल भवानी। चल हे। ताली दीदी ताली। क्या बात है? भैया हो, सुने के बाद ढेरा दिन से या तारा लगाइल हालियो जी, हम सुधीरा भैया। ढेरा दिन से या तारा लगाइल हालियो जी, हम क्या बात है भैया। अच्छा इधर नहीं आएंगे, देखा एक इधर नहीं आएंगे। कहो तारे भैया हो, भैया यात्रा से भी यात्रा ना होवे देला। भैया हमारे जय तीनों भाई भैया ढेरा दिन से यात्रा लगैले हनियो जी हम रे भैया। लगैले हनियो जी आय बाबा रोया गाना गाने रे भैया। कहो तारे भैया हो। क्या हो सुधीरा भैया के घरावा में जे हम सुधीरा भैया ए दीदी के यादाना में जे भोला दिन से यातारा लगा के हरियो जी हमा। भैया के बहुत आरे हमारे विश्वनाथ भैया जी और सुधीर भैया जी बैठे हुए हैं और सरवन भैया। तो बाबा के दरबार में कहती हूँ क्या कि ढेरा दिन से यातारा लगाइले हरियो जी हमा सरवना भैया। हे ढेरा दिन से लगाइले हरियो जी हमा सरवना भैया। हे आय बाबा तो प्रेम से बोलिए शंकर भगवान चलिए की।